आरजी सेवा भाया तोन छ। हा। हमार समाजेर कधीतरी लुटालुट वेगीच। वेगीच। हमार समाजेर लोई थंडो वेगोच। हा वे। हमार समाजेन व्यसनेम लुबदा गे लोक। हा। अन हमार जो धंदो र, हा, वो धंदे जको दुसर लोक राज करेच अन हम ईच खुशी मनात येंडरेच। हा वे। का? का? हमार सागली शे गोडी, वा, वा, ते जीवे न सोडी ऐसे झाले, ऐसे झाले। करण भनकच, मेरे भाइयो। हा। काई तारे मुरलीरो नाद रे काना, ए बासरीरो नाद सवांगोला, ए काई मीठी बासरी वजायो रे काना, बासरीरो नाद सवांगो, ए मीठी मीठी बासरी वजायो, ए बासरीरो नाद सवांगोला, ए मीठी मीठी बासरी वजायो रे काना, बासरीरो नाद सवांगो। आहो हो। मीठी मीठी बासरी वजाय रे कन्हैया। कन्हैया। काई तारे बासरीरो नाद सवांगो लागो। वा, वा। पशु पक्षी तो काई, झाड पाड तो काई। हा, हा। देखो, मनक्या परूप, बाप एवढी नाव आवाज काढते तसे येते। तो जो वाईट चितच मनक्या, ओरे गण के मेलेस पांडव कुरुक्षेत्रेर माई। वा, वा, वा। काई के? काई? की कर्णेन मरण खाली दी दन वेगे। हा। कतरा? दी दन। दी दन कर्णेन मरण वेगे। बापू आवाज काढ दे रो। कर्णेन मरण दी दन वेगे अन 5 दनेर प्रभावती नामेर बाई जको बाळातीन घरेमा। वा। अर्जुनेरो छोरा अभिमन्यु। हा। अन 10 लोक रेगे ते कौरवेर कपटी लोक। हावे। कपटी, कपटी कधी दुराचार रेस। तांडेम रेच, हर गामेम। वा, अन परंपरा रीत अनुसार छ। छे, छे। तो 5 दनेर बाई बाळातीन, जेरो माटी मरण दी दन वेगे रणेर माई। हावे। आणि अर्जुनेर छोरान अभिमन्युन वो दुष्ट लोक मार नाखे। मार नाखे। आणि मारेर बादेर माई। हा। अर्जुनेन रीस आई। हा। अर्जुनेन असो, काळो काळो किसन जी काळो रे। वा वा। काळो काळो किसन जी काळो रे। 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 काळो किसन जी काळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। काळो किसन जी काळो रे। तोन दही दुधेरो चाळो रे। तोन दही दुधेरो चाळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। दही चोरेरो चाळो रे। तोन दही दूध चोरेरो चाळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। आहा। काळो काळो किसन जी काळो रे। तोन गवडी चरायेरो चाळो रे। तोन गवडी चरायेरो चाळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। चाल। किसन जी काळो रे। तोन रमती रमेरो चाळो रे। ए वा वा। तोन रमती रमेरो चाळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। हा भाई। काळो काळो किसन जी काळो रे। तोन गवळण नचायेरो चाळो रे। तोन बाई रमाडेरो चाळो रे। काळो काळो किसन जी काळो रे। चाल। काळो काळो किसन जी काळो रे। काळो किसन जी काळो रे। नाम की दवाई खरी नेत से खाए। हे। आंग बोयो बादा महारोग मिट जाए। जिसको राखे राम उसको मारे ना कोई। हाँ। सब दुनिया उल्टी। हाँ। उसका पाल न बिगा होय। बिगा। अरे। हा। ज्येष्ठ वेळेन प्रभावती नामेर छोरी। हा। आणि पाच जण्यार बाळातीन छ। छ। आणि एवढी जको अभिमन्यूना घोट घोटन मारे। जर मर्दा जर पडोच। हा। नानक्या सो बालवीर असे छोरान। हा। रणे मार नाके। हा। मार नाके जनावर छाती बेस बेसन 10 लोक जर घोट घोटन मारिये तो याडी बाप गपचक बेसिये काई? हा। हा? बेसेनी। बेसेनी महाराज। बेसेवाळ छे। छे। वर करता काहीतरी करायचं। वात कळगे अर्जुनेना। हा। आहा। हा। काळो काळो मुरली वाळो काळो राम। हाय, हाय, हाय। काळो काळो मुरली वाळो काळो राम। काळो काळो मुरली वाळो काळो राम। अरे भाई। काळो काळो मुरली वाळो काळो राम। कोणे पापीन मारे रो काळो राम। कोण पापीन मारे रो काळो राम। काळो काळो गिरीसना काळो राम। अरे भाई। काळो काळो गिरीसना काळो राम। तू गवन रे मारे रो काळो राम। ए बाबा। कोण गवन रे मारे रो काळो राम। गिरीसना काळो राम। अरे भाई। हाय। गिरीसना काळो राम। ओहो हो। पापीन जर मारेर हे तो भारी गमतेती महाराज मनक्या, भगवान नानक्या। काई कच? हा। लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। ऐरावत रतन थोर। हा। तया अंकुशाचा मार। मार। ज्याच्या अंगी मोठेपण। त्याला यातना। अरे मनक्या। देखो, ये हमार मातोश्री देवर गोपीनाथ चव्हाण आणि खासच माता माऊलीर आत्मान तिरिकाल शांती म्हणू केता 51 रुपया सप्रेम भेट द। हा। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय। मेरे सज्जन हो, मनक्या जीवनेर मायाचा, मनक्या तो मरणोच। तुका म्हणे एक मरणची सरे, हा। आणि उत्तमची उरे कीर्ती मागे। मागे। आज कीर्ती करायचो। हा। आणि कधी कधी असो ड्रामा चालरोच आपणे समाजेर माई महाराज, भजन बोले जाईनी। हा। भजन। विकास महाराज हमार टीव्ही चॅनल वाळो। हा। येर गामेर माई प्रोग्राम र। डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज। हा। अब कसेही विद्वान मनक्या बैठके काढेन लग जाय, अब ये चिजापर गपचक रिये। अब तम को। हा। विद्वानेर विद्वता कत रच? हाव। ज्ञान भगवान चारे कंती भगवानेन कोनी पचो। हा। का मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला। हा। गोरक्ष वळला गैनी प्रसादे, गैनी प्रसादे निवर्ती दातारा ज्ञानदेव सार चोचविले। हा। उदे की कवी नारायणेरो अवतार, वर कंती गोरक्ष, गोरक्ष कंती गैनी, शेवटी केनीच पचो कोनी। केन आणो पडो? होच ज्ञानेश्वर रूपेर माई। महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर। हा। हाव। पुन्हा रूपी आतानी स्वतःना वन स्वतः पचाणो पडो। जरा हीरा तेरी गठड़ी पल पल में मत खोल। हाँ। हीरा तेरी गठड़ी पल पल में मत खोल। हाँ। जब आएगा मोल करने वाला, आणि वो करेगा उसका मोल। मोल हे जाणो रे। हाव। किमते मग जाणो, किमते मग। देखो, डगरगी याडी, मूर्ती डगरगी पण कीर्ती रेगी। मनक्या जना मर जावच जनाच मनक्यार गण, गण चुवच भेन काही गण। तमार धनेन संपत्तीन कोई देखेनी। तमार सारी जे छ, से नाशवंत छ। पण जे गण छ, हाव गण तमार शेवट आयवाळ छ, ऊ तमार शिदोरी छ। छ। आणि ई शिदोरी हम समाजेर वाळ लोक गमारे छा का? देखो, लूट लेगे रे, गोरमाटीरो सजीनो लूट लेगे रे। लूटा नाके रे। लूटा नाके रे। लुटा नाके असे सोंग कर करन। सोंग कर करन लुटाय लोक। हे बे। जर ये समाजेर जर एकांदी टेलर किदी हे, वा। काची, कोडी, बली हम केरेचा। हा, हा। पण येरो टेलर कुणी? हे आंगेरी डोकरी। ई डोकरी या फेट्या काचडी। हा। ये स्वतः टाका मारी। आंगाडीरो टेलर कुण बुडका माईरो? हमारे गोरमाटी रावला देर बाई रो। हा बा। फेटिया, घुंगटो, काचडी वरवण should. हाई तो मालम छेनी येडे। बाई, तमने मालमच छे। आंकीती देख मेलेचा, पण आपणेन पेरतू आयेनी, अन गाठतू भी आयेनी। हा? तो वो कोरी कोर मार्केटेम बेस गे। वा। भाजीपाला वाटन खाते ते, यो काई को इडली वडा करते हिंडरेच लोक। शी हमारी दुकाने लुटा नाके। हा। अन हमने जो कोण भटका नाके जंगलेम, आजी भी जंगली छ। एक आचो हेगो, चार दिया गामेम आचे हेगे, केन का सेज आचे हेगे। हा। अरे देखे जायनी आंकीम पाणी आयर वाच, नवजवान सारी दारू पीपीन, जवान जवान छोरी छोड छोडन ताणी मर जारेच फटाफट। हा। याडी बाप बेट बेटान बालरेच, ध्यान करो। हा। लुटा नाके रे, गोरे माटीरो खजिनो लुटा नाके। लुटा नाके रे। गोरे माटीरो खजिनो लुटा नाके। काई केलू, काई बोलनू, काई केलेनी। वा, वा, वा। न्यायनी वाजी नसाब येनी। वा, वा। देखो, न्याय छेनी, नसाब छेनी, वा, वा। रीत छेनी, अबे। रिवाज छेनी। हा, हा। देखो, लुटा नाके रे। गोरे माटीरो खजिनो लुटा नाके रे। लुटा नाके रे। गोरे माटीरो खजिनो लुटा नाके रे। आहो। न्याय छेनी, भटके। मन को, दुजियाला भ्रांती, भावी भ्रांती मावगो तो मनक्यान वा के तो चंडू कोनी। हा। रावणेन काई के? काई के? काई रावण? हाय। काई माटी जवा? काई छ? 14 चोकडी राजे। बाप रे। सप्तकोटी कांचनेर नगरी। हा। खरो? खरो। 80,000 तांडरी। अरे बाप रे। कच भा। हा। 1.25 लाख पोत। हा। अन नावडेनी धरती रूपर गणगोत। देख। ए, घालेल चल। जो, असे लुटा नाके। हा। पण जो शेवटी एक कोडी, कवडी। एक कोडी। हीरा तेरी कंगना दरिया मारे। काई प्रमाण के मेले संत। अनमोल देह मळ तोन, कवडीर किमते मत बकेस। हा। वा। मत केराले रे, थोडशेकच कास्तकारी करले। बे ना। तारो खेत आचो सदा। हा। आपोआप शेजारी सदरेच, आपोआप शेजारी सदरा हे। देखो, चांदा गाटला रे माई मांडोर ठकाणो। बोल, बोल। चाल। वा, वा। 9 लाख। ए, नऊ शकरेरी छावणी तारी, जंगले मरेणू। वा। भूल पडे रे। गोरे माटीरो खजिनो लुटाले गेला। लुटाले गेला। गोरे माटीरो खजिनो लुटाले गेला। ए नऊ शकरेरी देख भिया कन्या कुंवारी। वा, वा, वा। राजधानी नीती हेती देख येवनेरी। बोला। तांडा तोडी रे। गोरे माटीरो खजिनो लुटाले गेला। लुटले गे भिया। गोरे माटीरो खजिनो लुटाले गेला। हो। येवनेर राजेर माई। हा। येवनेर राजेर माई। छेनी जको छंद वेगो हमार 900 घरेरी, 900 कन्या कुंवारी छोरी। छोरी। झळझळ सुंदर असो गहू, हा। दूध, हा। दही, घी परेरो जीवडा, जंगलेम रेणो। हा। अन असे तरीकार हमारो खाणो बाईपुरी सुंदर माते बेडलो लेताणी जम्मू काश्मीर, कन्याकुमारी असो व्यापार कर बाई बापड़ी। हावे। आणि सात सात नऊ नऊ हातेर घागरार। हावे। झळ झळ करे तो पापीर नंजर आवगी, पापीर नंजर। आवे। आणि पापी लोक आवडी सुंदर बाई पोरीस के लागो। हा। काई के पातके करिता पुढे आहे पुसता। हा। रामराव महाराज सुंदर प्रमाण केय। काई पातके करिता पुढे आहे पुसता। काई उत्तर देता होशी तू। मनेर लार लागे। अरे पण शरीर, तार आखी भलाई केवढी जाय। हा। पण तार शरीर तरी ताबेम रेकाड। रेकाड। का हा? हा। मन गया तो जाने दे के मेले। जाय दे के लागो। हैं? हा। पण वर सारू आपणे मनेन कंट्रोल करे सारू जाग ठिकाणो कुणसो छ? हा। फक्त साधुर संगनी। पाय रे भाई, राम रतन धन पायो, तोडे तो ना तुटे, लुटे तो ना लुटायो। हाई धन तुटेवाळो छेनी, फुटेवाळो छेनी, बळेवाळो छेनी, कटायेवाळो छेनी। हा। हाई वाते आपणे सोबत आयेवाळ छ। छ। आणि बाकी जे आपण कररे छा, हा, ई एक बी कोडी आपणे सोबत कोनी आवाळ छेनी रे। छेनी। आवाळ छेनी रे बडा। हा। आयवाळ छे, आयवाळ। छे। ए मनक्या, मनक्या हेन जन्मेम आये छा आणि, हा, शेवट जन्म आपणेन मळो छ। हा। एकत्र हे मेले छा। डुकर हे मेले आपण। हा। गावडी हे मेले, बळद हे मेले, चाल मेले, रंगे रंगेरो छंद जीवनेम कर मेले। हा। आणि वत्रा भोगन आपण ये नरदेन आये छा। आता आहे। येरो काहीतरी करा रे। चीज। काहीतरी ले जावा। हा। हमार काहीतरी विकास महाराज। हा वा। आज जानोळेती यूट्यूब चॅनल लेतानी आता मेलो। आवगो। काहीतरी करा रे बापानो, साधन हरीचे जरी करणीचे करू नका। फक्त भगवानेरो चिंतन करो, सेवा भायार चिंतन करो। करो। तमार लार भगवान काळ छेटी हट जाच, काळ छेटी हट जाय। तोन आणू लागो रे भगवान, जाई जो पामरे ना, तोन आणू। तोन आणू लागो रे भगवान। ए साई हे जो। आणू लागो रे राजा राम, साई हे जो पामरे ना, तोन। ओ आजो, आजो रे भगवान। साई हे जो। हा, हो। कधीतरी इथे असे होच, बेल्ट पडच। कारण का तो नशाबाजीवाळो मनक्या जीक सकेनी। हा, हा। जेन व्यसन छ। वा, वा, वा। या काही व्यसनबाजी करी, कमी करो दारू नशा। सुखी संसारेम दुर्दशा। हा। व्यसनेर पायी कंगाल बणरो। हा। पिलेताणी दारू मोरीम पडो हेरो। हेरो रे। समाजेम हेरी तारी काई दशा। सुखी संसारेम दुर्दशा। वा। अरे, एक मातो बडा संसारेर माई। हा। आपण 10 लोकुर मातो खराब कररे छा। कररे छा। पछ आपण पुण्य कतरा को आये? हा। आयेनी रे। जना परभाती पुण्य देखो, पुण्य परफळ कसो छ। हा। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। हा। जी टाइमेन परभावती की। हा। अब शरण केन गयो, एकच आंधळो माटी रेगो, हंगार लगो। हा बा। करामती। हा। हा? वो आंधळो माटी रेगो। आणि वो आंधळे माटी केन नानक्याशे बाळेन। आणि एक अर्जुन जको वरच बाण छोडो। हा बा। की एक कौरवेर पापी लोकुर एक काही बी छिजाबरे न बचणू, माटी न बचणू। बस। खाली बाई बापडीच बेसन रेणू। हा। अब येन देख, वन देख, येन देख, वन देख। जना प्रभावतीन वात कळगी बाळ। हा। हा। कत तोन गोकुरा लाडो बालकिया। ए कत तोन गोकुरे लाडो बालकिया। कत तोन गोकुरे लाडो बालकिया। कत तोन गोकुरे लाडो बालकिया। धने धने केणु मारे प्रभावतीन। बाई हेती पाच दनेरी बाळातीन। जीव तोन गोकुरे। गोकुरे। हा, हा, हा। 5 वर्षेरो बाळ लेताणी चली जारी छ। 5 दनेर बाळातीन बाई नानक्याशे फुलत्यार माई बाळ लेताणी आणि धृतराष्ट्र कन चली जारी छ। आणि स्वामी। हा। अब के लागो अर्जुनेर बाण बचे देनी। वरच शक्तीचा शे आपणे कौरवेर बाण खतम करीच के लागो। हाव। अब येन के लागो मन बचा। बचा। ये बाळेन ले जान दिनी। हा। प्रभावती। हा। मारे 101 काट नाके के लागो। भेना। अर्जुनेर लट्टाई बळो हेनी। आहा। का? मारी 101 डगर घे। डगर घे। पण अर्जुनेर लट्टान धोको कोनी लागो। पांडव बचगे रे, बचगे। बचगे। पछ ई वरज शक्ती छोड मेलो छ। हा। कौरवेर नायनाट वेरो छ। हाव। पछ येर सारू क लागो। हा। तारे छोरान तू बचाल। बचाल। बाण लगे जावगी लार। हा। सु सु करती आवगी। आवगी। आवते बरोबर हात जोडी आणि बाणेन सोगन घाली प्रभावती। हा। ए भगवान। हा। थांब के लागो, तोन अर्जुनेर सोगन छ। थांब। मार बाळेन जीवदान दे। हाक मारो वसो। वसो हाक मारणो। भगवान काई नी। आवाज। भगवान, हा। बचाय के लागो। हा। ये बाळेन जो के लागो होटो बाण वोती फरगी। देख। फरते बरोबर चले गया, अब जाग धुंडे लगी, वाट धुंडे लगी। हा। अब कत तोन गोगुर। तोन गोगुर। रमाबीर मालू रे। अरे, जी कडवाम तोड लागते जाओ। देता माई माई चलेगी। अब कत जाग धुंडेरो, मार बाल बच्चान बचाए कुण, कुण बचाए? मनक्या, हा। गामेर माई भी एकादी विकास महाराज। हा बा। गामेर माई भी बचावाळो कोई तरी विद्वान रच। रच। तमार सरी महाज्ञानी पंडित रच। रच। पण वर पडोसाम जपेर देखच गोरगरीब। हा। आचो मनक्या छ। छ। राम राम महाराज। आचो मनक्या छ। आचो मनक्या छ। हमार हासे गामेरो महाराज। आचो छ। आचो मनक्या छ। गामेम केरे तरी। हा। गण नाम करावच। कराव। स्टेज काई सोपा छ काई? सोपा छेनी। अंगार छ अंगार। हा। आपणे शेरेन भुजना किये। हा। मोठे मोठे हरगे शेर माई। पछ वो टाइमेर माई गीतो की। हा। आणि धृतराष्ट्र कन जातानी बाळेन लेन उभरगी। उभरगी। बचा। हा। बचायो कोणे? शेवटी बाळेन लिदी। लिदी। देखो, धन्य केलू रे मारे प्रभावतीन। बाळेन लेन जारी मारी कुंती याडी कन। पगार मालेला। चले की तुझे एक माताच क लागो, धन्य ते पतिव्रता। त्याची। चाले देवावर सत्ता। देवावर सत्ता। हा। हा, हा। आपुलिया हिता जो आयुष्य जागता याडी बापेर सेवा करेवाळ मनक्यार लट्टान धक्को लागेनी, ध्यानेम रखाडो। हा बा। म आजमाय जको बात केरो छू। हा। जो याडी बापेर सेवा करच खरी नीती ती। हा। वो मनक्यान काटाई भुंजेनी। विकास महाराजेर परिवार म पुरो देख्या। हा बा। बाप तो चले गो। हा। पण याडी परिवार संभाळन वो कुणसे पॉइंट छ आज? पुरो एम्प्लॉईज घराणो छ। हा बा। म धन्यता दूचू वोन। अन वोर माई आवडा तांडेर माई आवडा कार्य छ, आसो तांडो छ। हा। गोकुळ छ गाम वोरो गोकुळ। म जान आयो छू, गोकुळ गाम छ। छ। ए विकास महाराजेरो जानवळेरो तांडो गोकुळ छ गोकुळ। एक बाई। हा बा। सारी रातेर माई एक बाई हाई मुंडी कोनी हलाई, जागे परती हम भजन कट्टाळन भजन बंद करनाके। हा। तरी बाई मनक्या कोई उठेन तयार छेनी। उठेनी होत। हैं? हा। पछ वोत का राम छे? छ, छ। सेवा भाया का छे? छ रे। जगदंबा याडी का छे? हा। छ। छ। जर जगदंबा याडी जर तमे पर रूठ वेगी, हा। तो भेरू छोड दच, भेरू। छोडे। हा, 52 भेरू वाळी मार्यामा, 64 जोगणे वाळी। 52 भेरू वाळी मार्यामा, 64 जोगणे वाळी। आहो। काई कच? 52 भेरू। जय सेवालाल। 52 भेरू वाळी मर्यामा। 64 जोगणे वाळी। हा। अब जोगणे वाळ जको आपणे गोरमाटी साम छ। छ। चार चौका मारन। हा। ये धरती खड्डा खोदन। हा बा। दुधेर आणि वोर कडाव करतानी भोग देवाळ असो कुण विये जगेमा? हा। माई पती? कबाल बोलो जको। गोरमाटी। गोरमाटी। गौ मातार पूजा करेवाळो हा। हा गोरमाटी। आणि सारी दही दुधेरो घराणो। गोरमाटी। ये गोरमाटीरो छ। अच्छा रे। आणि दूध केन केरे छ आज? हा। लाव 90। येती सदरच काई, ई असो जन्म मळो छ। हा। रतन छ रतन। येन जो जतन किदे छ। हा। ई जग देखरे छ, जग देखे। का? म केरो छू। हा। जेर घरेर माई बावन भेरू देत काई, जय जय सेवादास स्वामी सदा शिव, शिव शंकर को अवतार। हा। हा? 52 भेरू 64 जोगण देत है ललकार। हा। मरे मुर्दे जीवंत हुए बाबा के दरबार। दरबार। जय जय सेवादास स्वामी। हा। सदा शिव, शिव शंकर को अवतार। हा। असो सेवा भाया जन्मेन आताणीन। हा। पापीर नाश करन। हावे। आणि धर्मेर दिशा बतायवाळो असो एक संत विय, ए सेवालाल महाराज। सेवालाल महाराज। जरा कुंती याडी आताणी एकदम पर्वती आताणी पाळेन लेताई कुंती याडी कन देना की, कुंती याडी कन। देना है। धाने गेलू कुंती याडीन। वो बाळेन लेला पधारे मायो। ए। मजा येवा। अरे, धाने गेलू कुंती याडीन। 5 दनेर बाळ लिदी कना बोले। हे बोले। हो, जे दनेर माई 5 दनेरो बाळ कन लेलदी, पण वर जीवन काटा आहे। कुंती याडी रे। ज्या कुळी जन्म घ्यावे, वृक्ष घेती नाम प्याडी। हा। आणि वर कर लिदी आणि वो पोतेन पकड लिदी। मार करणेरो छ, पण कर्ण वोन वळखाई कोनी। हा। वळखाई कोनी का? ये पाच भाई आणि सावो कर्ण ई कुंवारपणेर माई, तपोती आणि वर बीज मंत्रेती हाऊ तयार हुया जको बाळ। हा। वो अलगच रे। जना ई बाळ करणेरो छ केते बरोबर। हा। कन लेलदी आवगी बाळ। हा। आणि कुंती याडी सोगन घाली बाळेन। आजी होटो फरगी। देख। अब मार कंदुरेनी, अब दुसरी बारीन बाळ छोडेनी। हा। उठी। हा। धाने गेलू द्रौपदीन। चली जारी बाळेन लेन रे बोले। चलेगी द्रौपदी कन, पण द्रौपदी बी वोच हुशार छ। हा। अब जटाणी दरवाणी जरी बी एक घरेमा, जटाणी दरवाणी, हमारी जेठाणी जुठाणी एवढी तो अलगच छ। हा। वळख बी देनी। पण एवढी बाई बोली आजीच। हा। पण वो टाइमेर माई जटाणी आणि दरवाणीरी नातो विया। हा। आणि द्रौपदीन के लागो, द्रौपदा बेटी। हा। ई केवढा सुंदर बाळ छ। छ। पण बाळ ज्ञानी रे, बाळ ज्ञानी रे। देखो, चळबळ कररो नानक्या बाळ। आजी बोलावो ना काळा रे बोले। ए बोले। हो, हो। जे टाइमेर माई चलेगी, वर कन लेलदी। बाळ नानक्याती नानक्या दुडू दुडू मोटो व्हे लागो। मोटो व्हेगो तो 10-12 वर्ष गो। कोंडन रकाडी, कोंडडी, कोटन रकाड मेली। हा। रकाड मेली जना एक दिन बाळ के लागो, या, हे माता, दादी। हा। के लागो, से बाल बच्चा रमच के लागो गली गलीना। हा बा। बालकाचे बोबडे बोल आई वडिलास लागे अनमोल। अनमोल। आणि से बाल बच्चा रमरेच। हा। दादी, अन मन का रमेन जाय देनीस तू? जाय देनीस। जाय दा। हा। बेटा, अर्जुनेर बाण छ। मार नाकिये तोन। मार नाकिये तोन। खतम कर नाकिये। हा। याडी? हो। जर असे सुरवीर बाणेती जर मन मोत आवती हुये। हा। पछ ओर दुःख काई छे, कसेर छ? कसेर दुःख छ? वन दुःख मानूनी? हा। पछ तू या। हाव। तू विचार कर। कर। होतच देना। तो विचार कर के लागो। हा। जना के लागो या। फक्त मन भार रमेद। हा। अन मन के लागो, कसेक छ मार भाई, काका, दादा, मोटबा कसेक छ, वोन देखे द, वोनज देखे। धने केळुवा कुंती याडीन, बाळेन काढी उर मारेन। बाळ दौडू दौडू लागो रमेन, रमेन। बाळ दौडी दौडी लागो रमेन। काई वो नानक्याशे छोरान। बोल, बोल। एकदम सभा, हसनापुरेम सभा भरान, पाच बाई बेटे रे सुरवीर बलवान। बोल, बोल। हनु बोले लाग रे भगवान। भगवान मारो राम। हनु बोले लाग रे भगवान। जेडे मेरे नानक्या छोरा नानक्या बोबडे बोल आणि बोले ती बोलच ना याडीन प्रेम वाटे लागो, हृदय वर दाटन आय लागो। आय लागो। जना के लागो या। हा। अब एक बात करतो रे, विनंती करू छु, मन मार नाके दे। भे ना। भलाई मार नाके दे। भलाई मार नाके दे। मार काकारो। हा। मुंडो देखे दे। देखे दे। मार मुंडबारो मुंडो देखे दे। हा वा। आणि वत्ते वो सभा ताणी ले चाल, कुंती के लागो, बेटा नू कु काई? हा। कोनी याडी, म काईच करू नी। काई करू नी। म काईच करू नी, म तार सोबत आऊं छु। हा। धीरे धीरे बाळ लेई जारो। हा वा। आणि धीरे धीरे लेई जारो। चले गो सभा बेटे हे रे धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सदेव। हा। केरी लटान धको छेनी, एकशे एक खतम हेगे। हा। आणि नामदेव मानसिंग राठोड हमार बंधु ओर समुती 51 रुपया सप्रेम भेटाव। मेरे भाइयो, हाँ। तो नानक्या सो छोरा जान बेसगो तो बेसगो के लागो। हाँ। बेस। बेसगो पंक्तेन अन बेसन के लागो भगवान, जिसको राखे राम उसको मारे ना कोई। कोई। आणि जना दादीन रेन के लागो, ये पाच बेटे छे नी या। हाँ। मार बापेन कुण मारो? देख। कमालेर बात छे नी? हो। मार बापेन कुण मारो या? कुण मारो? फक्त मार कानेम के द। हाँ। अरे बेटा, ये अंगार मत लगाड़ के लागो। हाय लगाड़ मत। देखो। हाँ। देखो, मान ज्ञानी रे पांडवेरी सेना बछाली दो। मुरली वाळो रे पांडवेरी सेना बछाली दो। घोड़ा वाळो रे पांडवेरी सेना बछाली दो। आजो आजो रे। हो, हो। बचाई वाळो भगवान छे। जे टाइम में टकर के, हाँ। आणि बेसते बरोबर पूछेन लागो। पूछेन लागो। मार काका। हाँ। या तू कशान चमकरी छी के लागो? जो पापी, हाँ। जे पापीर आन खान। खान। जेर आन खान ताणी जेरो गुलाम बनन, हाँ। सक्के भाईर घरेर सत्यानाश करच, ओर काई करच के लागो? काई करच? फक्त मार काकार अर्जुनेर मन थरिये पकडन। हाँ। ओर पगेम पडेर छ, वीर काम किदो। हाँ। वंशेर दिवो जागे पर रकाडो। रकाडो। हाय पांडव कुळी। हाँ। हाय मार छ के लागो। मार बाप मरगो येर नवल छे। छे। पण जो धर्मेर रक्षण करन जगेम बचन छ। हाँ। ओर मन कौतुक छ। कौतुक छ। छोरा केरो। ओर मन कौतुक वाटच के लागो। हाँ। हैं? ई मरगो येरो नवल छेनी मार बाप। मार बाप दुर्बुद्धीर लोकुर अनाज खामेलो छ। खामेलो छ। अन दुर्बुद्धीर विचार करमेलो छ। हाँ। अन विचारेर भारेर काम करमेलो छ। पछ ऊ मरगो तो ओर करता म कौतुक कोनी कररो। जो ये पापीन, हाँ। मारेवाळ छ सक्के भगवान परमात्मा कृष्ण कन्हैया, हाँ। सक्की याडीर दूध कोनी पीदो। कोनी। देखो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। दहे। जेर माई मथुराम जन्म लीधो। हाँ। पण स्वतः याडीर दूध कोनी पीदो। ए या, ये पापी कंशेर अनाज खामेली छी तू। ये दैत्या लोक मोती मर कोनी। पण के लागो एक बात अस। हाँ। कि ये अति जल्दी काढन मन गोकुळेम छोड। छोड। निष्ठावंताचे अन्न बळेची खावे मागून। हा। कर्मिष्ठाचे अन्न नरका समान। बस। नरकेम जाच के लागो, अवगुण तेरा जैसे खावे अन्न। जैसे के लागो मन। आणि जैसे प्यावे पाणी। हा। तैसी त्याची वाणी। वाणी रे। अजी हाटलेम बी काई नी पंडित। हा। आयुष्य डगर को आता इल्या राम राम महाराज। काई नी। तमार मुंडांग मुर माय नानक्यासो जीव छे। हा। म कोई ब्रह्मज्ञानी छी, म शाळार माई पट्टू छे। छे। पण एक केर उदाहरण छे। हा। कारण आजचे मनक्यार अनुभव लुचू जादा। हा। का? हाई शरीर संपत्ती। हा। मळेनी रे। मळेनी छेनी। मळेनी केताणी। हा। अर्जुन जको वठान ताणी वन हातेर माई वंदुर सोबत युदेन उभो। हा। का? बापेर विरोधे असे कौतुकेर काम किदे। हा। ते संत मिलन कुजो रे मुसाफिर। साधु मिलन।